जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, आज हमन कुछ मतलब नॉर्मल व्लॉग नो हे संगवारी हो, बहुत बड़े उद्देश्य से एक व्लॉग बनाथन। मोर ऐसे एक उम्मीद हे, वो एक रिक्वेस्ट हे आप मन से कि ये वीडियो ला पूरा देखो। काबर पूरा देखो संगवारी, एमे बहुत कुछ हमन करने वाला हन, हमर मतलब जनसेवा कार्य करने वाला हन। तेकर से एक रिक्वेस्ट हे संगवारी, ये वाला वीडियो ला आप मन पूरा देखो, स्किप मत करो, और हो सके शेयर भी करो वीडियो ला। तो चलो संगवारी, स्टार्ट करथन आज। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर पाटन व्लॉग में आप सभी के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आप मन ला त दिखत होही कि हमर हाथ में का हवे जी, चल बता दे। अउ काबर लान हमन मटका ला? त मटका ल काबर लान, अभी थोड़ा देर में पता चल जी संगवारी हो, सरपंच जी तको आने वाला हे। त चलो मिलथन थोड़ा देर में आप। त संगवारी हो, सरपंच चाचा निकल गए अपन घर से, बहुत जल्द आही, फिर आप मन ला पता चल जाही कि हमन ह मटकी हमर हाथ में काबर हे। त बने रहो संगवारी हो व्लॉग। अरे हो, देख सकथो आप मन के भैया अउ डब्बू भैया हे दे बैनर लगवात हवे, अउ बैनर में सरपंच जी के फोटो भी हे। देख सकथो आप मन ह शीतल जल प्याऊ अभियान। अब एला देख के संगवारी हो, गांव के लइका मन बिक्कट छका गे हवे। अब कइसे भागत देख सकथो। अबे संगवारी हो, मेर बोरिंग भी हे ताकि पानी भरे में आसानी होही। निकलत नहीं ना। अउ संगवारी हो, हमर चैनल के नाम भी हे पाटन व्लॉग। काय संगवारी, एक अभियान के रूप में ले हन, कइसे मेघा? हाँ। अभियान के रूप में ले हन संगवारी हो, एला पूरा करना अभी हे। अउ संगवारी हो, ये अभियान के शुरुआत हमन अपन गांव, हमर टेमरी से करत हन, ओकर बाद हमन सब गांव जा जाके अभियान ला हमन स्टार्ट करबो। कइसे जी? हाँ। एमन अक्ति पुतरी खेल के आए, देखो। संगवारी हो, देख सकथो मस्त हमर गांव के सरपंच जी हरे वरुण देव नेताम जी अभी आ गए हे। अउ मतलब एक अभियान के शुरुआत करे हो चाचा जी, हमर गांव के सरपंच जी संगवारी हो चाचा जी लगे, तो एक अभियान के शुरुआत करे हो। अउ शुरुआत हमर गांव से करत हो मैं हा। देख सकथो संगवारी हो, शीतल जल प्याऊ अभियान ग्राम टेमरी। इसी तरह पूरा ऐसे सोच हे कि हर गांव में जा जाके लगाना हे पूरा गर्मी भर। तब ऐसे संगवारी हो हर गांव के मतलब सरपंच जी के भी मस्त सहयोग मिलत हे। तो संगवारी हो मस्त ये दे हमर मटका भी ये जगह लग चुके हे अउ डब्बू भाई बांधत हे, पूरा सहयोग करत हे। अउ मेघा संगवारी हो जगह हवे, संगवारी हो मेघा हो दे बोरिंग के पानी लाए बर मस्त तैयार हो गए हमर। तो चलो मिलथन अभी। एकर उद्देश्य का हे तेला ना आप मन ला मस्त ऐसे हे कि चलाने हर जगह का। हाँ, अउ कुछ बोलना चाहत हस दो शब्द? नहीं, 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 बिल्कुल नहीं। जो कुछ काम करते हो अच्छा हित के लिए करते हो, जनहित के लिए, हाँ। वही बस बोल सकते हो। ठीक, ठीक। काहे वीडियो बनात हन ओला देखी ना तो ओकर से सरपंचिन पानी बर जात। हाँ, हाँ। ओ संगवारी हो, सरपंचिन पानी बर जात हे। ऐसे संगवारी हो, मतलब वीडियो बनाए के मकसद ऐसे चाचा, हमर काम ला देख के अउ लोग मन प्रेरित होही, बिल्कुल, युवा साथी हो मन हा। हाँ। त कहीं ना कहीं ये सब काम वहू मन करे, ऐसे हमर सोच हे। अउ संगवारी हो, वैसे कि एक अभियान के शुरुआत करे, एला हमन अउ आगे लेके जाबो, ऐसे नहीं कि गांव लगा देन हो गए, नहीं। अउ एक चीज आपसे वो बोलना है, शुरुआत तो आप मैं कर दे हूँ, लेकिन मेंटेनेंस के जिम्मेदारी आप ला देते हैं। बिल्कुल, बिल्कुल भाई, ठीक है। काबर सहयोग नहीं करबो यार। बिल्कुल, गांव के हित बर हरे, बिल्कुल आपके सहयोग चाहिए। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो देख सकथो, मतलब एक अभियान, मतलब एक काम बर मस्त आए रहेन, तो ओकर साथ साथ मेघा अपन आंगनबाड़ी के प्रस्ताव भी रखिस हे सरपंच जी करा। अउ चाचा काली से वो काम ला करवाहूँ करके बोलिस संगवारी हो। हाँ, तो चलो वो देर सबेर वो काम हो ही जाही, है ना? हाँ। तो ऐसे पंखा काम रहिस संगवारी हो, पंखा नहीं चलत रहिस ओकर, मस्त वहू काम हो जाही। संगवारी हो फोटो खिंचवाए बर ए दे मस्त गांव के सहयोग मिलिस हे। ले ठीक है, अभी पानी भरना है ना सबो झन, ले जाओ। हाँ, शाम के टाइम में पानी भरना है, एकदम शाम भी हो गए। मस्त गांव के मन भी पूरा सकला गे संगवारी हो, देख सकथो। सबके सहयोग से आज हमर मतलब एक अभियान के पहला पड़ाव सफल हो गए। हाँ। आगे चल के वो कोशिश रही कि धीरे से पूरा आसपास के गांव भर में करना है ये काम ला। देख सकथो संगवारी हो, चल एक उद्घाटन करना है सरपंच जी के हाथ, चला सरपंच जी ल करन देगा। सरपंच जी के हाथों संगवारी हो देख सकथो उद्घाटन होए बर जात हे। चल चाचा, पहला गिलास के पानी। ये दे डुमेक भी है। हाँ, ठीक, ठीक। तो संगवारी हो, देख सकते हो कुछ इस प्रकार से हमर मतलब एक अभियान के शुरुआत और शुभारंभ भी हो गए सरपंच जी के हाथों। मस्त। चलो ठीक है। तो संगवारी हो, देख सकते हो मस्त अभी मेघा भी पियत हे। हाँ। अबे संगवारी हो, ये हरे चार ठो घड़ा मड़ान हमन हा। अउ ए बोरिंग से पानी आही संगवारी हो। पानी के थोड़ा समस्या भी हमर गांव में, काहे अब काहे, हाँ, अब जल देवता प्रसन्न होही, कैसे का? ओकर बाद अच्छा से पानी बरसाही। चलो ठीक। त संगवारी हो, हमर जो अभियान रहिस, ओला हमन ह कर चुके हन कंप्लीट। अउ अभी तुरंत ए हमन आहन घर न त। अउ संगवारी हो, देख सकथो मस्त एमन आहे। हमर वीडियो ल देखथो नहीं? हाँ। कैसे लगथे? मस्त। अच्छा लगथे? अउ सुन ना, आंगनबाड़ी माँ का बताथे, भाभी ते इहाँ गए रहे ना, त हमन तोरे वाला वीडियो ल देखे हन। डेली आही मोर। हाँ। आंगनबाड़ी में रोज। एकर नाम निशा संगवारी हो, एकर नाम वेदिका है। जेकर ज्योति नाम रख दे हवय। हाँ। अउ ओकर नाम ओकर ऊपर सूट करत त ज्योति नाम सूट करत नहीं संगवारी, एकर ऊपर बताहू। अउ तक्ष खुश हो गए, तक्ष। ये क्या हो गया ये? ये रेड रेड। वो लिपस्टिक का है या तो सिंदूर का। काबर चुमथस मोर लइका ला? सिंदूर के नहीं, मैं लिक्विड वाला लगाऊं, लिक्विड वाला होए नहीं, और सिंदूर भी लिक्विड वाला लगाऊं, तब मन हरे। मतलब कोई दूसरा चुम दिस? हाँ। अउ संगवारी हो, मोर लइका एक झन अउ मंगलू। कैसे अज्जी? ए मस्त है संगवारी हो, गर्मी में पस्त है। अउ वो दे संगवारी हो, बबल देख सकथो, अभी सियान हो गए है। खजवात काम है तेला देखो। सियान मने संगवारी हो कुछ इस प्रकार से दीवाल में घसट दी, नहीं ते डंडा धर रहे थे नहीं। नहीं, ओकर खजवाए के कंघी, कंघी, ओ नहीं, हाँ। खजवाए वाला ले रहे ना, हाँ। ते लो रखे चली सो लौड़ी कथे ओला, पता है तोला? ओला? हाँ। ओला डंडा कथे। लौड़ी कथे छत्तीसगढ़ी में। कहिथे नहीं, सुने हो? हाँ। ए देख, ए मन सुने, ए नहीं सुने है, पही है। हाँ, तो पही है। त संगवारी हो, चल व्लॉग ला एंड करथन। त संगवारी हो, आज के वीडियो हमर, मतलब हमर मन के आप मन ला कैसे लगिस हे, अउ आप मन के राय जो अभियान हमन करे हन, वो तो आज हमर गांव बस में करे हन संगवारी हो। हमर मन के कोशिश है कि हमन ह आसपास में गांव गांव में जाके, मतलब गर्मी के दिन में कूलर पंखा के हवा ना खा के हमन ह कुछ अपन अच्छा काम करे के सोचे हन। कैसे जी? हाँ संगवारी हो, देख सकथो, मतलब कल एक ऐसे बोले रहे हो त उतना ज्यादा रिस्पॉन्स नहीं करे हो, लेकिन आज वही चीज ला हमन करके दिखान कि हाँ नहीं, हमन करके दिखाबो तो हो सकथे पब्लिक के ज्यादा, का बोलथे, रिस्पॉन्स मिलही। अउ संगवारी हो, आप मन में एकदम चाहत हो, दिली इच्छा है भाई, ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा आप मन शेयर करो, काबर की संगवारी हो, ये वीडियो शेयर होही, अउ जितना ज्यादा शेयर होही संगवारी हो, उतना ज्यादा मतलब ऐसने हमन प्याऊ घर बनाबो। अउ ऐसे काबर बोलत हो, जितना आप मन देखू, जितना शेयर करू संगवारी, वो पैसा ओकर मतलब पैसा मिलही, है ना, ओकर देखू ओकर पैसा आही। वो पैसा के संगवारी हो, मैं चाहत हूँ कि अच्छा काम में यूज होए, तेकर सेती संगवारी आप मन से दिल से एक ठन रिक्वेस्ट है कि वीडियो शेयर करो, आसपास जितना हो सके, जितना मतलब फैमिली में मोबाइल हो में देखो, जितना आसपास जितना ये वाले वीडियो संगवारी पूरा देखो, अच्छा शेयर करो। बस अब ठीक कहा तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।